पराकवा चोरैले बरे बगुमान ए माई आज दिवाली के दिन में बम पटाखा किन। अच्छा रुक तोर पापा बता न त किनवा तनी बम पराका हम बजाई हम बाउआ बजा ले बा चल किनवा देता नी आ किनवा का पापा ए लबरी का भर भर कइले बड़े का कहत रे कहे आगे रे काने लाइका सा रोज आए जब पराका किन के ले आवा आलू और में सब्जी ले लिया तरुआ ना पाकी आज दिवाली के दिन बता ए लबरी अरे पैसा न दे हम सब कुछ किन ले आवा तनी आलू प्याज लेके के पराठा अच्छा ले आवा तनी ले आओ हाला 500 बा बाप रे बाप ई लबरी सुनो ना लइका से का पड़ाका ना भूलिया देख लइका से टुगर देखत ताकत दीपावली के दिन बा जल्दी जा सभी जल्दी आवा अरे तू तनको चिंता मत कर हम के लिया वाई बा हम आते बानी जल्दी आइया वही जो दो 50 गो रुपया आज 5 दिन से मांगा तानी दारू पिए तो एगो पैसा ना मेहरारू को हता जे बाटे आज सुर दिन निकल गई 500 साँझ हो गए पाटना में शादी के ना आया दीपावली के दिन बा बरसी के दिन बा जनाना देला का रुपया जे नून तेल मरचा प्याज किन के ले आई हमार आज दिवाली बा आज पी के टन करे के बाद हमर रात तू अपना बाबा जी के गान करता ना अभी ले गइलन वही बेरा आया अभी ले ना पाटना के बेटा आज आवे दाजू सब तो मौके के तेल रुपया पी गेल भाई लेकिन तो गनवाला ना बाज का गेल हमरो खाल पियल हो अब चला तन लइकवा के पड़ा के दे दे सब लोग के खाए के बन गइल अभी ले मत खाए के ना बन वाला पड़ा का ओ भाई ओ सुनो दुकान में का घुसत ना कहाँ दुकान में घुस रही दुकान में ना घुसत ना चीज तो पराकवा चोरैले बरे बगुमान सब चौपट के बन पराका बजावै त हमर भाई का त पैसा ना नून तेल किन ले बानी ना लइका के पड़ा के किन ले ए बहन तो आज मौज मांगना होता नहीं दिवाली बा चलत नहीं भाई हो चलो ए कहां बड़ा रे ले खा ले आ भाई जा नून मसाला तेल प्याज लइका सका पड़ाका सा का हो गए ए फासन मत कर खाए ला दे बैठ बैठ खाना ले आओ बैठा तनी ले आओ खाना खाए पर बैठ खाना खाए खाना बने बनी है तो खियाई का केला सब्जी ले आवे सब्जी ना खाना लइका सा पराका ले